أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إنا آتيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر صدق الله العلي العظيم اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم السلام علیکم ناظرین اللہم صلی علی محمد وآل محمد تمام تعریفوں ان رب پاک لائے جै اساں سبنی انسانن کے پیدا کयो ऐं इंसाननि खे पैदा करे उन्हनि खे खोड़ सारियूं नेमतूं बि ॾिनियूं ऐं नेमतुनि सां गॾु खोड़ सारा अज़ीम ऐं ख़ूबसूरत ॾींहं ॾिना ऐं उन्हनि ख़ूबसूरत ॾींहंनि में असांखे बख़्शण जो मौक़ो बि ॾिनो त जीअं असीं पाण परहेज़गार थी सघूं मुतक़ी थी सघूं ऐं पाण खे बख़्शराए सघूं इबादतुनि जे वसीले रहमतुनि जे वसीले ऐं मग़फ़िरत जे वसीले इंसान गाफ़िल आहे बेशक इंसान हर वक़्तु हिकु जहिड़ो नथो रहे ऐं इंसान खां खोड़ सारियूं ग़लतियूं थींदियूं आहिनि अॼु रहमत रमज़ान जे प्रोग्राम में असीं ज़िक्र कंदासीं उन्हनि ॻाल्हियुनि जो उन्हनि शयुनि जो जेके असांखे तारीख़ूं ॿुधाइनि थियूं यानी कि हीउ रमज़ानुल मुबारक जो बहितरीनु ख़ूबसूरत महीनो त हले थो इन में खोड़ सारा अहिड़ा ॾींहं आहिनि जेके यादगार हूंदा आहिनि ऐं उन्हनि खे यादि करणु ऐं उन्हनि जे बारे में ॻाल्हाइणु ज़रूरी हुजे थो इन खां पहिरीं जो मां पंहिंजे टॉपिक ॾांहुं हलां मां तव्हांखे ज़रूरु ॿुधाईंदमि त रहमत रमज़ान जो हीउ ख़ूबसूरत ख़ुसूसी प्रोग्राम तव्हां ॾिसी रहिया आहियो लाइव आवाज़ टीवी ते असांजा स्पॉन्सर आहिनि तलो कुकिंग ऑयल हमदर्द रूह अफ़ज़ा टपाल मेज़बान जश्न जमालो ऐं लाइफ बॉय शैम्पू नाज़रीन अॼु जेको असांजो टॉपिक आहे अॼु जीअं त रोज़े जी मुनासिबत सां हमेशह असीं टॉपिक खणी ईंदा आहियूं ऐं अॼु असांजो टॉपिक आहे जंगे बदर ग़ज़वा बदर जंहिंखे चऊं था अॼु असीं जंगे बदर ते ॻाल्हाईंदासीं जंगे बदर कॾहिं लॻी जंगे बदर काई जंग आहे इस्लामी ऐं जंगे बदर में छा छा थियो उन जा वाक़ियात ऐं उन खां पहिरीं असीं ज़रूरु इन मौज़ू खे छेड़ींदासीं त अलाह पाक जॾहिं मदद फ़रमाईंदो आहे गैबी मदद फ़रमाईंदो आहे त कुझु बि थी वञे मुसलमाननि ताईं गैबी मदद पुॼंदी आहे ईअं ई असांजो बि अक़ीदो आहे त असीं जॾहिं बि ख़ुदा खां मदद घुरंदा आहियूं त गैबी मदद असां ताईं पहुचे थी पर को वसीलो हुजे थो ऐं अलाह पाक क़ुर पाक में बि फ़रमायो आहे त वसीलो ॻोल्हियो मूं ताईं पहुचण लाइ मूंखे तलाश करण लाइ हिकिड़ो वसीलो ॻोल्हियो जेको मज़बूत हुजे असां वटि वसीला कहिड़ा आहिनि असीं जॾहिं बि ॾिसंदा आहियूं त असां वटि नमाज़ असां वटि क़ुर ऐं क़ुर पाक खां पोइ असां वटि आहे दुआ जो वसीलो ऐं दुआ में वरी हिकिड़ो ॿियो वसीलो घुरिजे थो जंहिंजे वसीले सां असीं दुआ घुरी सघूं था ऐं अलाह पाक उहो असांजो वसीलो रद्द नथो करे उहो वसीलो कहिड़ो आहे उहो वसीलो आहे अहले बैत जो बिल्कुलु नाज़रीन अहले बैत जो अगरि जॾहिं बि असीं दुआ में वसीलो ॾींदा आहियूं त असांजी दुआ रद्द न थींदी बल्कि अलाह पाक उन दुआ खे पाण वटि महफ़ूज़ रखी छॾींदो आहे अगरि क़बूल न बि थिए तॾहिं बि अलाह पाक वटि उहा महफ़ूज़ पई हूंदी आहे ऐं कॾहिं बि को बि वक़्तु अची सघे थो त असांजी दुआ क़बूल थी वेंदी ऐं जॾहिं पाण ई अहले बैत ई दुआ घुरनि त अलाह पाक उन वक़्तु ई मदद अता फ़रमाईंदो आहे जीअं जंगे बदर जी असीं ॻाल्हि कंदा आहियूं ऐं उन में खोड़ सारा क़िसा ऐं वाक़िया अचनि था ऐं उन में हिकिड़ो इहो बि वाक़ियो आहे त जॾहिं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पंहिंजा हथ मुबारक खयां आसमान जे तरफ़ छो त हेॾां 313 माण्हू ऐं होॾां जंगी सामान बि वधीक माण्हू बि वधीक ऐं इन खां अलावा उठ ऐं घोड़ा बि वधीक उन्हनि जो सामान बि काफ़ी तादाद में हो खोड़ सारियूं शयूं पाण सां खणी करे पोइ निकिता हुआ ख़ज़ाना खणी करे पोइ निकिता हुआ ऐं इन सूरत हाल में जॾहिं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन दुआ घुरंदा आहिनि दुआ लाइ हथ खणंदा आहिनि त गैबी मदद यानी कि ख़ुदा पाक फ़रिश्तनि खे नाज़िल फ़रमाईंदो आहे त वञो मुंहिंजे प्यारे रसूल मुंहिंजे प्यारे महबूब जी वञी मदद कयो ऐं उहे पहाड़ असीं ॾिसंदा आहियूं हमेशह मदीने पाक खां थोरो परे इहे पहाड़ अञा ताईं आहिनि जेके रेज़ा रेज़ा थी विया हर तरफ़ जेके पहाड़ आहिनि उहे पथरनि जा आहिनि सऊदी अरब में पर
ही जेके पहाड़ आहिनि जिते फ़रिश्ता नाज़िल थिया, ख़ुदा ग़ैबी मदद फ़रमाई, उहे पहाड़ हिन वक़्तु बि रेती बजरी जी सूरत में मौजूदु आहिनि। ऐं 313 माण्हू जेके विढ़ंदे विढ़ंदे कुझु माण्हू शहीद थिया, उन्हनि जूं मज़ारूं बि उते मदीने मुनव्वरा खां थोरे ई फ़ासिले ते मौजूदु आहिनि। जंग बदर जो मैदान मौजूदु आहे। उहा जाइ मौजूदु आहे जिते असांजे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो ख़ैमो मुबारक हो। उहो जंग जो मैदान जिते मौला अली अलैहिस्सलाम जन पंहिंजी जुरत ऐं पंहिंजी बहादुरी ॾेखारी ऐं नबी पाक खे अकेलो न छॾियो। उन्हनि सां शाना बशाना बीठा रहिया। चवंदा आहिनि ग़ज़वा खंदक जेकी मदीने मुनव्वरा खां थोरी चंद क़दमनि जे फ़ासिले ते आहे, चवंदा आहिनि त उते बि नबी पाक सां गॾु मौला अली अलैहिस्सलाम जन हुआ। हालांकि उन्हनि जी उमिरि नंढी हुई, पर पोइ बि उन्हनि जंग में हिसो वरितो। ऐं जंग बदर लाइ जॾहिं सामान तयारु कयो वियो, जॾहिं सहाबनि खे तयारु कयो वियो, त मौला अली अलैहिस्सलाम जन नबी पाक सां शाना बशाना गॾु हुआ ऐं उन जंग खे बि फ़तह कयो वियो। ईअं जंग बदर जा फ़ातह, जंग ख़ैबर जा फ़ातह मौला अली अलैहिस्सलाम जन कॾहिं बि पंहिंजे भाउ, पंहिंजे सोट, पंहिंजे आका, पंहिंजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अकेलो न छॾियो। अॼु कंदासीं जंग बदर जे वाक़े ते गुफ़्तगू। असां वटि बहितरीन महिमान, बहितरीन स्कॉलर, इस्लामिक स्कॉलर मौजूदु आहिनि। ज़ाकिरा सैयदा फ़ातिमा ज़ैदी साहिबा, अस्सलाम वालेकुम, कैसी हैं आप? अल्हम्दुलिल्लाह। ऐं इन्हनि जो नंढड़ो भाउ जंहिं तव्हांखे तिलावत क़ुरान पाक ॿुधाई, सैयद मोहम्मद शहबाज मेहदी, अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप? नाज़रीन, बहितरीन असां वटि नात ख़्वान हमेशह प्रोग्राम में मौजूदु हूंदा आहिनि। हाफ़िज़ मोहम्मद हसनैन साहब हिन वक़्तु असांखे असांजे प्रोग्राम में जॉइन कयो आहे। अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप? ऐं असां सां गॾु मोहम्मद हसनैन हेॾां वेठा आहिनि, मां भुली वियमि ही मोहम्मद हसनैन साहब जन हेॾां आहिनि। हाफ़िज़ मोहम्मद हसनैन ऐं जवाद अली साहब। मोहम्मद हसनैन, कैसे हैं आप? ठीक है। आज आपकी आवाज़ सुननी है, बेहतरीन आवाज़, बेहतरीन अंदाज़ में जैसे आप नात सुनाते हैं, ख़ूबसूरत आवाज़ जा मालिक आहिनि। ॿई नात ख़्वान असां वटि मौजूदु आहिनि। छो न ॻाल्हियुनि जो सिलसिलो शुरू करण खां पहिरीं असीं नात ॿुधूं त बहितर थी वेंदो। आप में से जो भी हमें नात सुनाना चाहे, बिस्मिल्लाह करें। जो हो चुका है, जो होगा, हुजूर जानते हैं। जो हो चुका है, जो होगा, हुजूर जानते हैं। तेरी अता से खुदाया हुजूर जानते हैं। वो मोमिनों की तो जानों से भी करीब हुए, वो मोमिनों की तो जानों से भी करीब हुए। कहाँ से किस ने पुकारा हुजूर जानते हैं। कहाँ से किस ने पुकारा हुजूर जानते हैं। कहाँ मरेंगे अबू जहल उतबा शैबा, कहाँ मरेंगे अबू जहल उतबा शैबा। के जंग बदर का नक्शा हुजूर जानते हैं। के जंग बदर का नक्शा हुजूर जानते हैं। और मैं उनकी बात करूं ये कहाँ मेरी औकात। मैं उनका जिक्र
کروں یہ کہاں میری اوقات کہ شان سیدہ زہرا حضور جانتے ہیں تیری عطا سے خدایا حضور جانتے ہیں۔ ماشاءاللہ، سبحان اللہ، جواد علی صاحب کی بہترین آواز میں ہم نے نعت سنی۔ اب چلتے ہیں हाणे असीं पंहिंजे टॉपिक ॾांहुं हलंदासीं नाज़रीन, जेको जंग बदर आहे। अॼु 17 रमज़ानुल मुबारक जंग बदर खे हमेशह यादि कयो वेंदो आहे। 17 रमज़ानुल मुबारक को जंग बदर हुई है ज़ाकरा सैयदा फ़ातिमा ज़ैदी साहिबा। इस हवाले से थोड़ा सा बयान फरमा दें पहले। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमन तस्लीमा। जैसा कि आपका सवाल है कि जंग बदर 17 रमज़ानुल मुबारक 2 हिजरी को ये वाक़या हुई, और जंग बदर और ग़ज़वा बदर ये दोनों एक ही नाम है। कुछ लोग जंग बदर के नाम से जानते हैं और कुछ लोग ग़ज़वा बदर के नाम से। और कुछ टाइम पहले मुझसे किसी ने सवाल करा था कि ग़ज़वा बदर और जंग बदर अलग है, तो आज ये जवाब मैं दे रही हूँ कि ये दोनों एक ही नाम हैं और ये एक ही वाक़े के 2 नाम हैं। और ये जो बदर का मकाम है ये मदीने से थोड़े आगे फ़ासले पर है। और ये जो जंग हुई थी इसमें जो मुसलमान थे वो 313 थे जिनकी तादाद, और जो मुशरिकीन थे उनकी जो तादाद है वो 1000 थी। प्लस ये कि उनके पास बहुत ज़्यादा मालो ज़र था, असलह था, सवारियाँ थीं। इसके बिलमुक़ाबिल मुसलमानों के पास इतने वसाइल नहीं थे। लेकिन हाँ, मुसलमानों के पास मौला अली थे, लेकिन मुशरिकीन के पास ऐसी कोई नामवर शख्सियत नहीं थी। मौला अली मुत्तकियान ने बहुत सारे मुशरिकीन को वासिले जहन्नम करे अपने ज़ुल्फ़िकार से, और बहुत ज़्यादा मैदान मारा है। लेकिन एक मकाम ऐसा आया कि जहाँ रसूल खुदा ने दुआ की, उससे एक हमें जो है दुआ की तरबियत मिलती है कि खुदा से किस तरह मदद मांगनी चाहिए। और दूसरी तरफ हम देखें तो तारीख़ में हमें ये मिलता है कि खुदा मुसीबत में अपने बंदे को किस तरह संभालता है। तो अभी जब हम आगे चलेंगे तो मैं मज़ीद इसकी तफसील बयान करूँगी। इंशाल्लाह नाज़रीन, नंढड़ो ब्रेक था वठूं, केॾा न वञो, वरी वापसि था अचूं। रहमत रमज़ान जे प्रोग्राम में तव्हांखे भली कार कयां थी। असांजे प्रोग्राम जा स्पॉन्सर आहिनि तलो कुकिंग ऑयल, हमदर्द रूह अफ़ज़ा, टपाल मेज़बान जश्न जमालो ऐं लाइफ बॉय शैम्पू। अमा तलो में पचाए असांखे सेहतमंद बणाए। तलो ते आहे मायरुनि खे गुज़िरियल 70 सालनि खां भरोसो, जेको ॾींदो पियो अचे ग़िज़ाइयत सां भरपूर खाधा ऐं सेहतमंद खाधा। 70 सालनि खां तलो ॾींदो पियो अचे बहितरीन खाधे खे ग़िज़ाइयत। हिन रमज़ान पचायो तलो में मज़े मज़े जा सेहतमंद ऐं ग़िज़ाइयत सां भरपूर खाधा, त जीअं तव्हांजा ॿार बि चवनि अमा तलो में पचाए असांखे सेहतमंद बणाए। नाज़रीन, हलूं था मोहम्मद हसनैन जी आवाज़ में, बहितरीन आवाज़ में हिकु नात था ॿुधूं ऐं पोइ ॻाल्हियुनि जो सिलसिलो कयूं था कंटिन्यू। बिस्मिल्लाह। अब मेरी निगाहों में, अब मेरी निगाहों में जजता नहीं कोई, जैसे मेरे सरकार हैं वल्लाह ऐसा नहीं कोई, जैसे मेरे सरकार हैं। अब मेरी निगाहों में जजता नहीं कोई, अब मेरी निगाहों में जजता नहीं कोई, जैसे मेरे सरकार हैं वल्लाह ऐसा नहीं कोई, नहीं कोई, जैसे मेरे सरकार हैं।
ارباب نظر کو کوئی ایسا نہ ملے گا، بندے تو بہت مل جائیں گے پر آقا نہ ملے گا۔ تاریخ ڈھونڈے گی ثانی محمد، ثانی تو بڑی چیز ہے، سایہ نہ ملے گا جیسے میرے سرکار ہیں، واللہ ایسا نہیں کوئی تم سا تو حسینہ نے دیکھا نہیں کوئی، تم سا تو حسین آنکھ نے دیکھا نہیں کوئی، یہ شان لاتا ہے کہ سایہ نہیں کوئی، یہ شان لطافت ہے۔ اے ظرف نظر دیکھ مگر دیکھ ادب سے، اے ظرف نظر دیکھ مگر دیکھ ادب سے، یہ سرکار کا جلوہ ہے تماشا نہیں کوئی، نہیں کوئی سرکار کا جلوہ ہے۔ مقطع شاعر فرماتے ہیں ہاں سرکار کی رحمت نے ہمیں خوب نوازا، سرکار کی رحمت نے ہمیں خوب نوازا، یہ سچ ہے کہ خالد سا نکما نہیں کوئی، نہیں کوئی جیسے میرے سرکار ہیں، واللہ ایسا نہیں کوئی، نہیں کوئی اب میری نگاہوں میں۔ ماشاءاللہ سبحان اللہ، حافظ محمد حسنین کی آواز کو ہم پورے 1 سال سے مس کر رہے تھے۔ ماشاءاللہ، اللہ آپ کو جزائے خیر دے۔ غزوہ بدر کی بات چل رہی ہے ذاکرہ صاحبہ، میں آپ سے ضرور پوچھنا چاہوں گی، یہ آپ نے جو ڈیفینیشن بتائی ہے جنگ بدر اور غزوہ بدر دونوں الگ چیزیں نہیں ہیں، پھر کیوں نام الگ الگ کاؤنٹ کیے جاتے ہیں، وجہ کیا ہے؟ اصل میں جنگ بدر میں کچھ واقعات بتائے جاتے ہیں کہ جنگ کا ماحول تھا اس لیے لوگ اسے جنگ کے نام سے جانتے ہیں، لیکن وہ واقعہ جو ہے وہ غزوہ بدر کا ہے، وہ جو علاقہ بدر تھا اس کی وجہ سے غزوہ بدر نام اس کا پڑا، لیکن جنگ ہی ہوئی تھی تو جنگ کی وجہ سے کچھ لوگ جنگ بدر کے نام سے جانتے ہیں۔ اب پروردگار عالم بھی یہ بات جانتا ہے اور رسول خدا بھی یہ بات جانتے ہیں کہ جن کے پاس امام علی متقیان جیسا بھائی ہو، جیسا دوست ہو، انہیں کسی اور مدد کی، کسی اور لشکر کی ضرورت نہیں ہے، وہ ایک ہی سب پر غالب آ جائیں، پھر وہ چاہے 1000 ہوں یا 1 لاکھ یا 1 کروڑ۔ لیکن وہاں پر رسول خدا کو یہ امت کو پیغام دینا ہے کہ اگر مصیبت جو تمہارے سروں پر بھی آ جائے لیکن اللہ سے مدد مانگو، امید کو نہ چھوڑو۔ اور دوسری طرف دیکھیں تو قرآن مجید میں پروردگار عالم ارشاد فرما رہا ہے ادعونی استجب لکم، تم مجھ سے مانگو میں تمہیں عطا کروں گا۔ تو جب رسول خدا نے دیکھا کہ وہ رات، جس رات جو ہے بہت زیادہ دشمن حاوی ہو چکا تھا، غالب ہو چکا تھا، تو اس رات رسول خدا کس طرح پروردگار عالم سے دعا کر رہے ہیں کہ اے پروردگار عالم، اگر ہم لوگ ہلاک ہو گئے تو اہل زمین پہ تیرا نام لینے والا کوئی نہ بچے گا۔ تو پروردگار عالم ارشاد فرما رہا ہے کہ اے میرے پیارے نبی، میں 1000 فرشتوں کی مدد بھیج رہا ہوں، اور کچھ روایات میں ملتا ہے کہ 3000 اور کچھ روایات میں ملتا ہے کہ 5000 فرشتوں کی مدد بھیجی گئی۔
माशाल्लाह, और वो आज तक वहाँ पहाड़ मौजूद हैं। बिल्कुल ऐसा ही। और देखने वालों ने बताया कि हमने देखा कि कफ़ार जो है उनके सर तन से जुदा हो रहे थे। कुछ असहाब थे जो सफ़ेद जो है लिबास में थे और वो सबके सर काटते जा रहे थे, और मशरकीन जो हैं वो इधर से उधर भाग रहे थे और सर तन से जुदा हो रहे थे और वो गिर रहे थे इस तरह से। और दूसरी तरफ रसूल खुदा को परवरदिगार आलम हुक्म दे रहा है कि ए रसूल, मुट्ठी भर खाक उठाओ और फेंक दो इन मशरकीन के चेहरों पर। जब वो रसूल खुदा मुट्ठी भर खाक उठा के मशरकीन के चेहरों पर फेंकते हैं, वो खाक तो मुट्ठी भर होती है और मशरकीन का मजमा 1000 है, लेकिन खुदा का मौजज़ा ऐसा है कि वो खाक सबके आँखों में कंकरे बन कर जाती है। और उस खाक का मौजज़ा ये है कि उनके दिलों में जो है ना एक डर, एक खौफ पैदा हो जाता है और एक गलबा वो हो जाता है कि नहीं हम हार जाएंगे, और मतलब एक बिल्कुल वो तहस नहस हो जाते हैं। और खुदा इस तरह से मदद भेजता है कि आज तक लोग सुनकर, देखकर, पढ़कर हैरान होते हैं कि जब आखिरी उम्मीद की किरण बच गई थी, कि बिल्कुल भी नहीं था कि ये जो है हम जंग फतह कर पाएंगे, वहाँ परवरदिगार आलम किस कामयाबी के साथ जंग को फतह करवाता है। सुभान अल्लाह। और हमें ये भी वाक़या मिलता है कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब वहाँ उस मैदान में पहुँचे, वहाँ पे बहुत सारे कुएँ थे। बिल्कुल। तो कितने कुओं को बंद करवाया गया था और कितने कुओं को खुला रखा गया? मैक्सिमम तादाद तो किसी भी रिवायात के अंदर नहीं होती, लेकिन किसी में ये मालूम पड़ा है कि कहीं 2 कुएँ थे, कहीं 5 कुएँ थे जिन्हें खुला रखा गया था, लेकिन कुछ कुएँ ऐसे थे जो बंद थे, लेकिन उनके अंदर भी जो मशरकीन थे वो मौजूद थे। उन्होंने अपना सामान जो है असलहा वगैरह जिससे उन्हें हमला करने था पूरी प्लानिंग करी हुई थी, उन्होंने वो सब उसके अंदर मौजूद था। उन्होंने ये प्लान बनाया हुआ था कि जब हम हावी हो जाएंगे, हम गालिब हो जाएंगे, मदीने पर कब्ज़ा कर लेंगे, तो हम बाकी का असला भी निकाल कर बाकियों को भी जो है ना हम उन पर हमला आवर हो जाएंगे। और उनका आखिर तक ये था कि हम जो है जंग फतह कर देंगे। लेकिन जब अल्लाह ताला ने इस तरह से मदद भेजी है और मौजज़ा दिखाया है और एक तारीख़ का रुख पलटा है और मशरकीन जो हैं तहस नहस हुए हैं और एक बार फिर मुसलमान जो हैं फतह हासिल की। और अभी देखें आप, फिर से एक जंग के हालात हैं जी। अमेरिका और इसराइल के, वही एक बदर का माहौल है, एक तरफ मुसलमान है और एक तरफ जो है इसराइली अमरीकी और हमले चल रहे हैं। और इंशाल्लाह मेरी दुआ है कि जिस तरह तारीख़ में पहले भी मुसलमान फतहयाब हुए थे, आगे भी इंशाल्लाह मुसलमान फतहयाब होंगे। इंशाल्लाह। ये सिर्फ आपकी दुआ नहीं, ये सिर्फ हम सब की दुआ है कि मुसलमानों को ही फतह मिले। अच्छा, शहबाज मेहदी हमें कुछ सुनाना चाहेंगे, कोई नात? जी बिस्मिल्लाह करें। हस्बी रब्बी जल्लल्लाह मा फी क़ल्बी गैरुल्लाह नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। हस्बी रब्बी जल्लल्लाह मा फी क़ल्बी गैरुल्लाह नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। तेरे सदक़े में आका सारे जहां को दीन मिला, तेरी रूह ने कलमा पढ़ा ला इलाहा इल्लल्लाह। हस्बी रब्बी जल्लल्लाह मा फी क़ल्बी गैरुल्लाह नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। हस्बी रब्बी जल्लल्लाह मा फी क़ल्बी गैरुल्लाह नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। हेड़े गुलड़नि ॿारनि खे थोरो असीं एप्रिशिएट न कंदासीं, उन्हनि खे मौक़ो न ॾींदासीं त हिननि जी हौसला अफ़ज़ाई न थींदी ऐं ही अॻियां न वधी सघंदा। सो इन लाइ हेड़नि ॿारनि खे एप्रिशिएट करणु लाज़मी आहे। सो रहमत रमज़ान प्रोग्राम जारी आहे। वठूं था नंढड़ो ब्रेक, वरी वापसि था अचूं। मलिका नाज़रीन, हिकु ॿीहर रहमत रमज़ान प्रोग्राम में असांजे प्रोग्राम जा स्पॉन्सर आहिनि तलो कुकिंग ऑयल, हमदर्द रूह अफ़ज़ा, टपाल मेज़बान, जश्न जमालो ऐं लाइफ बॉय शैम्पू। लाइफ बॉय शैम्पू में खोड़ सारा फ्लेवर्स आहिनि। लाइफ बॉय शैम्पू ॿारनि लाइ बि मुफ़ीद आहे, वॾनि लाइ बि मुफ़ीद आहे ऐं ही लाइफ बॉय शैम्पू तव्हांजे वारनि खे बणाए थो घाटो बि
ऐं मज़बूत बि शाइनिंग वारा वार तव्हांखे खपनि त लाइफ बॉय शैम्पू यूज़ कयो। नाज़रीन, हलंदासीं पंहिंजी ॻाल्हियुनि खे असीं कंप्लीट कंदासीं। ज़ाकिरा सैयदा फ़ातिमा ज़ैदी साहिबा सां गॾु मौजूदु आहिनि। जंग बदर जूं ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। जंग बदर में मौला अली अलैहिस्सलाम के वाक़यात भी मौजूद हैं। जब हमारे नबी पाक खैमे में जाकर बैठे और थोड़े से परेशान लग रहे थे, कोई एक ऐसा था जालिम जिसको मारना था और नबी पाक खैमे में जाकर सोचते हैं कि इसको कौन मारेगा, तो वो वाक़या मैं आपसे ज़रूर सुनना चाहूँगी। दरअसल बात कुछ इस तरह से है कि जब जंग बदर हो रही तो मुसलमानों की जो तादाद थी वो 313 थी, उसी में मौला अली भी मौजूद थे जी। और जब हमला कर रहे थे और गालिब आ रहे थे तो मुसलमानों की हिम्मत जो है ख़त्म होती जा रही थी और वो रसूल खुदा से कह रहे थे कि बस अब हम नहीं लड़ पाएंगे और हमें लग रहा है कि हम हार जाएंगे। लेकिन मौला अली वो वाहिद शख्स थे जो रसूल खुदा के शाना बशाना थे और आखिर तक ही कह रहे थे कि जब तक मेरे सीने में सांस है मैं लड़ता रहूँगा और इंशाअल्लाह ये जंग हम ही फतह करेंगे। और जब मौला अली रसूल खुदा परेशान है, खैमे में दुआ पूरी रात जो है रसूल खुदा दुआ करते रहे परवरदिगार आलम से कि परवरदिगार आलम तू मेरी मदद कर, और ये काफ़ी टाइम तक जो है दुआ करते रहे थे। बिफोर फजर कुछ तहज्जुद का जो टाइम होता है उस टाइम पर परवरदिगार आलम ने आयत नाज़िल करी थी सूरह अनफाल की कि मैं मेरे नबी में 1000 फरिश्ते भेज रहा हूँ। उसी वहाँ पर मौला अली भी जो है रसूल खुदा के साथ पीछे बैठे हुए थे और वो रसूल खुदा से कह रहे थे कि आप बस मुझे हुक्म करें, मैं जो है जाकर फतह याब करूँ। उन्होंने कहा नहीं रुको, मुझे खुदा की मदद चाहिए, क्योंकि वहाँ पर ये बताना है अगर हर जंग को मौला अली फतह करेंगे, वैसे ही बोझ अली इतना है, और अगर हर जंग को मौला अली ही फतह करेंगे तो सवाल ये होगा कि भाई और किसी को मौका नहीं मिला। तो रसूल खुदा वहाँ सबको मौका दे रहे हैं कि पहले सबने अपनी बारी पे लड़ाई करी है, सबको मौका मिला है, सबसे आखिर में जो है मौला अली गए हैं और मौला अली जब तक लड़ते रहे, मैदान में रहे, वो लड़ते रहे और दुश्मनों के सर जो है कटते रहे। और वहाँ पर एक बहुत बड़ा जालिम था जिसको मौला अली ने ऐसा मारा है कि बीच से बराबर हुआ है मरहब का सर, बीच से बराबर हुआ है, एक हिस्सा इधर गिरा है, एक हिस्सा इधर गिरा है। इस तरह से मौला के वार होते थे कि जालिम जो है ना टुकड़ों टुकड़ों में बट जाते थे एक ही वार में, और वो वार किस जुल्फ़िकार से होते थे, जुल्फ़िकार से होते वो जुल्फ़िकार जिसे परवरदिगार आलम ने अर्शों से उतारा था ख़ास तौर पे मौला अली के लिए। माशाअल्लाह, सुभान अल्लाह। ऐं चवंदा आहिनि जॾहिं हुन ज़ालिम खे वासिले जहन्नुम कयो मौला अली अलैहिस्सलाम जन, त नबी पाक जन खे कंहिं वञी ॿुधायो सहाबी त हू वासिले जहन्नुम थी चुको आहे ज़ालिम, त नबी पाक जे मुंहं मां चवनि था त बेसाख्ता निकितो त इहो अलीअ जो कमु हूंदो ऐं अलीअ ई हुनखे वासिले जहन्नुम कयो हूंदो। सुभान अल्लाह, मौला अली जी शान छा बयानु कजे। जेका बि जंग हुजे असांखे मौला अली अलैहिस्सलाम जो हुते किस्सो मिले थो। सो अब जवाद अली साहब हमें नात सुना दें, बिस्मिल्लाह। क्या महकते हैं महकने वाले, क्या महकते महकने वाले, क्या महकते हैं महकने वाले, क्या महकते हैं महकने वाले, महकने वाले बू पे चलते हैं भटकने वाले, हाँ बू पे चलते हैं भटकने वाले, आसियों थाम लो दामन उनका, आसियों थाम लो दामन उनका, दामन उनका, दामन उनका, वो नहीं हाथ झटकने वाले, हाँ वो नहीं हाथ झटकने वाले, बू पे चलते भटकने वाले, क्या
مہکتے ہیں مہکنے والے. ماشاء اللہ، سبحان اللہ. فاطمہ صاحبہ، میں آپ سے یہ ضرور پوچھنا چاہوں گی کہ اس دن کو یوم الفرقان کیوں کہا جاتا ہے؟ اس دن کو یوم الفرقان اس لیے کہا جاتا ہے کہ یہ جو جنگ ہوئی تھی یہ حق و باطل کی جنگ تھی. حق و باطل کی جو جنگ ہوئی تھی اور جس پر فتح یاب ہوا تھا، تو اس دن کا نام یوم الفرقان پڑ گیا تھا تاکہ لوگوں کو معلوم ہو سکے کہ حق اور باطل کا فرق کیا ہے، اور جس وجہ سے جنگ ہوئی تھی اس لیے اس دن کا نام یوم الفرقان پڑ چکا ہے. صحیح. اور آج کل کے ہم دور میں جب دیکھتے ہیں، ہم روزہ بھی رکھتے ہیں اور کہیں آتے جاتے نہیں ہیں، ہم کہتے ہیں نہیں ہمیں روزہ لگ جائے گا. ان دنوں جب اتنی فیسلٹیز بھی نہیں تھی، جنگیں بھی لگتی تھیں اور ساز و سامان بھی اتنا نہیں تھا، پھر یہ جنگیں کرنا اس دور میں کیا دیکھتی ہیں آج کل کا، اگر ہم کمپیئر کریں گے آج کل سے؟ تو اگر آج کل سے کمپیئر کریں تو ہم بہت دور ہیں دین سے، ہم بہت دور ہیں اپنے ائمہ کرام کی زندگیوں سے. ہم بس انہیں پڑھتے ہیں، ہم بس انہیں دیکھتے ہیں، سنتے ہیں، ہم عمل نہیں کرتے. یہ ایک حقیقت ہے اور اس پر مجھے بہت افسوس بھی ہے کہ اگر ہم دیکھیں تاریخ میں تو مولا علی ایک دن پاکے سے ہوتے تھے، ایک دن جو ہے وہ اگر تناول فرماتے تھے، ایک دن ان کا روزہ ہوتا ہے. اس طرح سے ان کی زندگی گزری. رسول خدا کو دیکھیں تو انہوں نے بھی بہت سی ایسی جگہیں ہیں جو پیٹ پر اینٹیں باندھ باندھ کر کری ہیں. ان کے ساتھ جو لوگ اصحاب موجود تھے، ان کے چاہنے والے، اگر انہیں بھوک لگتی تھی، وسائل نہیں ہوتے تھے، کھانے میں اثر نہیں ہوتا تھا، تو وہ لوگ ایک اینٹ اٹھا کر اسے باندھ لیا کرتے تھے. تاریخ میں ملتا ہے کہ کبھی کبھی ایسا بھی ہوا ہے کہ 3 اینٹیں انہوں نے اپنے پیٹ پر باندھ کر جنگیں کری ہیں. تو ہم اگر اپنے ائمہ کرام کی زندگیوں کو فالو کریں تو ہماری آج کی زندگی میں جو 100 مسئلے ہیں ویسے ہی حل ہو جائیں. اگر ہم دیکھیں، ہم نماز، ابھی جو روزے ایام چل رہے ہیں ماہ رمضان، ہم اس میں نماز پڑھ رہے ہیں، اس لیے پڑھ رہے ہیں روزہ خراب نہ ہو جائے، نماز ٹائم پہ پڑھنی ہے. بہت سارے لوگوں کی یہ چیز ہے. قرآن پڑھنا ہے، ماہ رمضان چل رہا ہے، روزے کا پورا ثواب ملنا چاہیے، قرآن پڑھنا. لیکن جب ماہ رمضان گزر جائے گا کہ آیا ہماری وہ روٹین رہے گی، نماز وقت پر ہوگی، قرآن وقت پر ہوگا؟ کیا قرآن صرف ماہ رمضان میں کھلتا ہے یا روزانہ کے معمول میں بھی کھلتا ہے؟ اور ہم ایام ماہ رمضان جو ہمیں ملے ہیں تحفے میں، یہ کس لیے دیے ہیں؟ اگر ہم پروردگار عالم کا ارشاد دیکھیں قرآن مجید میں ہے تو پروردگار عالم فرما رہا ہے کہ اے ایمان والو، میں نے تم پر روزے واجب کرے کہ جیسے تم سے پہلے والوں پر کرے، تاکہ تم متقی ہو جاؤ، پرہیزگار ہو جاؤ، تقوی اختیار کر لو. تو یہ ماہ رمضان ہماری تربیت کا مہینہ ہے. ہمارے جس طرح سے انسان کو، اگر انسان کچھ برا کھا لیتا ہے، فوڈ پوائزننگ ہو جاتی ہے، تو اس کے سسٹم کو ایک نیڈ ہوتی ہے پراپر کلیننگ کی. اسی طرح ہماری روح کو ایک کلیننگ کی ضرورت ہوتی ہے. تو ماہ رمضان المبارک جو ہے ہمارے اندر سے برائیوں کو ہٹاتا ہے اور اچھائیوں کو انکلوڈ کرتا ہے. لیکن ہمارا مسئلہ یہ ہے کہ ہم رمضان کے بعد اس سارے روٹین سے پیچھے ہٹ جاتے ہیں اور اپنے وہی نارمل روٹین کے اندر آ جاتے ہیں. کہ جیسے ایک بہت کامن سی بات ہے کہ جمعے کے دن ہمارے اسٹیٹسوں پہ نعتیں اور نوحے اور منقبتیں لگ جاتی ہیں اور ریگولر بیسس پر وہی سانگ اور یہ ساری چیزیں چل رہی ہوتی ہیں. اگر میں اہل بیت کی نظر میں دیکھوں تو امام جعفر صادق علیہ السلام کا قول ہے کہ جس شخص نے گانا سنا یا گانے کی آواز اپنے گھر میں چلائی تو اسے میں جو ہے نا، ہمارے فرشتے اور ہم اہل بیت، ہم میں سے نہیں ہے، وہ چاہے مومن بھی اور اس پہ لعنت کرتے ہیں، وائل کرتے ہیں. تو گانا سننے والوں کا، گانا گانے والوں کا کتنا برا جو ہے اہل بیت میں کی نظر سے انجام ہے. اور آیا کہ صرف اہل بیت کی نہیں، اگر ہم اہل سنت برادری کی طرف جاتے ہیں، وہاں کی کتب میں بھی مطالعہ کرتے ہیں، تو وہاں پر بھی گانا سننے والوں کا کوئی وہ نہیں ہے کہ ہم انہیں کوئی ثواب مل رہا ہے، کوئی نیکی مل رہا ہے، کچھ نہیں ہے، گناہ ہے، یہ حرام کام ہے. آپ نعتوں کی طرف آئیں، آپ منقبتوں کی طرف آئیں، آپ اسلامک ہسٹری کو پڑھیں. اگر آج کی مائیں چاہتی ہیں کہ ان کے بچے اچھے ہوں تو انہیں چاہیے کہ وہ انہیں دین پڑھائیں، انہیں اسلامک ہسٹریز پڑھائیں، نہ کہ اے آئی اور انٹرنیٹ انہیں پرووائڈ کر دیں. آج کل کی مائیں شکایت تو کرتی ہیں کہ ہمارا بچہ اچھا نہیں ہے، لیکن اپنے بچوں کی تربیت میں نہیں. حالانکہ ان کی خود کی غلطی ہے، وہ شکایتیں بچوں سے کر رہی ہوتی ہیں، دوسروں سے کر رہی ہوتی ہیں، اسکول ٹیچر سے کر رہی ہوتی ہیں، لیکن وہ یہ نہیں دیکھتی کہ ان کی کہاں پر غلطی ہے. اگر دیکھیں تاریخ میں تو جناب خدیجہ الکبریٰ نے کس طرح جناب فاطمہ الزہرا کی تربیت کی ہے، جناب فاطمہ الزہرا نے کس طرح امام حسن و حسین، جناب فاطمہ الزہرا، ام کلثوم کی تربیت کری ہے. تو یہ سب ہمیں تاریخ میں مل ہی اسی لیے رہا ہے تاکہ ہم ان سے تربیت لیں، اپنی زندگی میں انہیں فالو کریں، لے کر آئیں اور اپنی زندگی کو آسان بنا سکیں. ماشاءاللہ بہترین آپ نے فرمایا فاطمہ صاحبہ. لیکن یہ بھی یہاں پہ تھوڑا سا ہم کلیئر کرتے چلیں گے کہ فالوورز کا ہونا، اس ٹائم
फॉलोवर्स इतने नहीं थे नबी पाक के, फिर भी 313 गए। लेकिन आज अगर ये जंगें होती तो आप क्या समझती हैं कौन कामयाब होता? अगर आज के दौर में देखा जाए ना, तो आज के लोग ये देखते हैं कि सामने वाला बंदा कितना जो है स्टेटस, उसका कितना स्टैंडर्ड है, वो कैसा दिखता है, वो क्या करता है, क्या करती है। ये चीज़ नहीं देखते कि वो दीन में कितनी आगे है, खुदा के कितने करीब है। अगर पहले के दौर में देखा जाए तो पहले के लोग ये देखकर किसी के जो है पैरवी करते थे, किसी की बात सुनते थे कि आया कि ये बंदा। अगर हम देखें नबूवत के दौर में तो लोग नबियों पे भी ईमान ऐसे ही नहीं लाते थे कि पहले देखते थे कि आया कि ये बंदा वाकई अल्लाह का नबी है। कितने मौजज़े और कितने जो है ऐसे वाक़यात हुए जिससे साबित हुआ हाँ नबी है, फिर लोगों ने मानना शुरू कर। लेकिन अगर आज के दौर में देखा जाए, अगर आज ही कोई कह दे कि भाई मैं फ़लाँ हूँ, फ़लाँ चैनल पर आता हूँ, या ये काम है या ये करती हूँ, लोग फ़ौरन उनसे फॉलो करने लग जाते हैं कि भाई इसके जैसा बनना है। अपने बच्चों को ही बोलते हैं इसके जैसा बनना है। तो यहाँ गलती हमारी है जी। हम हम दीन से बहुत दूर हो चुके हैं। हम बहुत जल्दी अपना ईमान जो है किसी पे भी ले आते हैं, जबकि हम मुसलमान हैं। हमारा ईमान अल्लाह पर होना चाहिए। अल्लाह ने जो हमारी हिदायत के लिए अहले बैत बनाए हैं, हमारी हिदायत के लिए जो पैगम्बर बनाए हैं, हमें उन्हें फॉलो करना चाहिए, ना कि ये इंसान को फॉलो कर रहा है। हमें उन्हें फॉलो करना चाहिए। वो हमारी दुनिया भी संवारेंगे और आखिरत भी संवारेंगे। क्योंकि जब हम मरेंगे तो हमारी कब्र में जो रोशनी होगी वो हमारे अमालों से ही होगी। अगर हमारे सारे अमाल दुनिया को दिखाने के लिए, खुश करने के लिए होंगे तो वो हमारी आखिरत में काम नहीं आएंगे। और आखिरत के लिए सिर्फ वही काम आएगा जो अल्लाह ने दीन बनाया, नमाज, रोज़ा, कुरान, यही सारी चीज़ें हमें फॉलो करनी चाहिए। बेहतरीन फ़ातिमा ज़ैदी साहिबा आपने फरमाया, क्योंकि ये रमज़ान भी हमें सब्र और शुक्र तो सिखाता है, लेकिन हिते असां हिकिड़ी ॿी बि ॻाल्हि सिखूं था जो जेकी जंग बदर थी आहे उन में जेको 313 असहाबनि वटि सामान हुयो, उन्हनि में कुझु खारकूं हुयूं ऐं कुझु मानीअ जा टुकड़ा हुया ऐं सिर्फ़ु पाणी हुयो। ऐं पाणी बि वेंदे वेंदे अगरि तव्हां वञो कॾहिं बदर ॾांहुं सफ़र कयो मदीने खां, त तव्हांखे नज़र ईंदो त विच में किथे किथे 2 या 3 खनि खूह आहिनि जितां सभिनी सहाबनि असांजे नबी पाक जन पाणी पीतो। ख़ैर ॻाल्हियुनि जो सिलसिलो नाज़रीन जारी रखंदासीं। वठूं था नंढड़ो ब्रेक ऐं वरी पोइ वापसि था अचूं। मलिकार नाज़रीन, रहमत रमज़ान प्रोग्राम में असांजे प्रोग्राम जा स्पॉन्सर आहिनि तलो कुकिंग ऑयल, हमदर्द रूह अफ़ज़ा, टपाल मेज़बान जश्न जमालो ऐं लाइफ बॉय शैम्पू। टपाल मेज़बान सिंध जी नंबर 1 चांहि आहे। टपाल मेज़बान जो रंग ख़ूबसूरत ऐं एतिरो बहितरीन आहे जो हर डुक में मिले थो तव्हांखे भरपूर मज़ो। टपाल मेज़बान प्रीमियम क्वालिटी हुजण सबबि सिंध जी सभ खां वधीक पसंदि कई वेंदड़ चांहि आहे। ऐं मुंहिंजो दस्तरख़्वान त टपाल मेज़बान खां सवाइ आहे अधूरो। सो तव्हां बि पीओ ऐं ॿियनि खे बि पीआरियो टपाल मेज़बान। नाज़रीन, जंग बदर जी ॻाल्हि हली रही आहे। जंग बदर जी ॻाल्हि हुजे, ग़ज़वा खंदक जी ॻाल्हि हुजे, खैबर जे किले जी ॻाल्हि हुजे ऐं मौला अली अलैहिस्सलाम जो ज़िक्र न हुजे, हाउ इज़ इट पॉसिबल? सो पुछंदासीं असीं फ़ातिमा ज़ैदी साहिबा खां। सैयदा फ़ातिमा ज़ैदी साहिबा, मौला अली अलैहिस्सलाम के किस्से बहुत ज़्यादा फेमस हैं। जंग बदर हो, ग़ज़वा खंदक हो, वहाँ भी हमें मौला अली अलैहिस्सलाम मिलते हैं। कुछ किस्से हो जाए, बिस्मिल्लाह। मौला अली मुत्तक़ियान अलैहिस्सलाम की मैं क्या ही फ़ज़ाइल बयान करूं कि हम वो हैसियत नहीं रखते कि मौला के फ़ज़ाइल बयान करें। और इतने फ़ज़ाइल हैं आपके कि पूरी नहजुल बलागा भरी हुई है। और अगर हम उनके फ़ज़ाइल करने शुरू भी करें तो हमारी ज़िंदगी सर्फ हो जाए, मगर हम उनके फ़ज़ाइल बयान नहीं कर सकते। यहाँ पर मौला रसूल खुदा फरमाते हैं मौला अली के लिए कि ज़िक्र अलीउन इबादा, अली का ज़िक्र इबादत है, यानी कि अली का ज़िक्र करें तो उससे आपको इबादत मिलती है। अब अगर हम देखें तो मौला अली जो हैं हर मैदान में अव्वल हैं, हर जंग में अव्वल हैं, रसूल खुदा के भाई भी हैं, दोस्त भी हैं, हत्ता के दामाद भी हैं। बेशक। तो अब जंग सुफियान हो, जंग बदर हो, जंग खंदक हो, जंग अहद हो, जंग खैबर हो, बहुत सारी जंगें इस्लाम में गुजरी हैं और हर जंग के अंदर अली फतहयाब हुए हैं, अव्वल नंबर पर आए हैं। यही एक मैं जंग का जिक्र करती हूँ। जंग सुफियान हो रही है और चारों जानिब से तीर बरस रहे हैं और ऐसे में मेरा मौला जो है मुसल्ला बिछा रहा है। इतने में एक मालिक अश्तर करीब आके कहते हैं मौला ये कौन सा वक्त है नमाज का, चारों जानिब से तीर आ रहे हैं, ऐसा ना हो कोई तीर आके आपको लग जाए। तो मेरे मौला फरमाते हैं कि ए मालिक अश्तर मैं इसी नमाज के लिए तो लड़ रहा हूँ। हाय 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 हाय, सुभान तो अल्लाह। मेरे मौला वो हैं कि अगर हम उन्हें इबादत में देखें तो उनसे बेहतर इबादत गुजार हमें नहीं मिलेगा। कि आया कि मेरे मौला जब मुसल्ले पर खड़े होते हैं तो तारीख़ में मिलता है, रसूल खुदा फरमाते हैं, यहाँ तक कि जनाब फातिमा तो ज़हरा फरमाती हैं कि अली जब मुसल्ले पर खड़े होते हैं तो जर्द हो रहे होते हैं और आजी और इनकिसारी से कांप रहे होते हैं। अगर हम आज देखें
ہم مصلی پر نارملی کھڑے ہو جاتے ہیں, اور ہم بہت ساری چیزیں سوالات ایسے ہیں ان میں مجھے یہ بھی سننے کو ملتا ہے کہ جب ہم نماز پڑھنے کے لیے کھڑے ہوتے ہیں تو اس ٹائم پر ہمارے ذہنوں میں نا پوری دنیا کے خیالات آ رہے ہیں بالکل کہ ہمیں یہ کام کرنا ہے وہ کام کرنا ہے. جی لیکن میرے مولا کس طرح مصلی پر کھڑے ہو رہے ہیں, عاجزی, ان کی ساری خوف خدا اس قدر ہے کہ ان کا جسم زرد ہو چکا ہے اور کانپ رہے ہیں, وہ اس طرح بارگاہ خدا میں جو ہے حاضر ہوتے ہیں. اور ایک اور واقعہ ہے مولا علی کا کہ ایک جنگ تھی جس میں ایک تیر ہوتا ہے وہ آپ کے پاؤں پر آ کر لگ جاتا ہے, تو امام حسن کوشش کرتے ہیں کہ وہ تیر نکل جائے, لیکن وہ تیر بہت پیوست ہو چکا ہوتا ہے. تو طبیب آتے ہیں تو میرے مولا فرماتے ہیں کہ ابھی جو ہے میرے بابا کے تیر نہ نکالیں, درد ہوگا, جب میرے بابا حالت نماز میں جائیں گے نا تو آپ یہ تیر نکال لیجیے گا. طبیب کہتے ہیں اچھا بھائی ٹھیک ہے. پھر ظہرین کا وقت ہوتا ہے, میرے مولا مصلی پر کھڑے ہوتے ہیں. ایک مرتبہ میرے مولا سجدے میں جاتے ہیں, طبیب تیر نکال لیتا ہے, مولا کو پتہ بھی نہیں چلتا. اور ایک مرتبہ جب مولا نماز پڑھ کر نماز تمام ہوئی اور مولا فراغت پاتے ہیں تو کہتے ہیں کہ تیر گئے. تو امام حسن فرماتے ہیں کہ بابا جب آپ حالت سجدہ میں تھے تو ہم نے تیر نکال لیا, کیونکہ ہم یہ بات جانتے ہیں کہ جب آپ خدا کی بارگاہ میں حاضر ہوتے ہیں, خدا سے ملاقات کے لیے جاتے ہیں, تو آپ دنیا سے بالکل گم ہو جاتے ہیں اور آپ بارگاہ خدا میں موجود ہوتے ہیں. اس لیے میں جانتا تھا کہ جب آپ حالت سجدہ میں ہوں گے اور ہم آپ کا تیر نکالیں گے تو آپ کو درد کی شدت کا احساس بھی نہیں ہوگا, کیونکہ آپ بارگاہ خدا میں موجود ہوتے ہیں. سبحان اللہ, ماشاء اللہ. اور جن کو تربیت ہی نبی پاک سے ملی ہو, جن کی تعلیم ہی نبی پاک نے تربیت اور تعلیم سب کچھ اسی گھرانے نے دیا ہو, یعنی کہ حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے دیا, اور پھر ان کی بیٹی سے ان کی شادی, تو کیا ہی بات ہے. بہت جی بات کروں تو جناب فاطمہ تو زہرا سے بہت سارے لوگ خواہش مند تھے کہ ہمارا نکاح ہو, لیکن یہ پروردگار عالم نے طے کر لیا تھا کہ مولا علی کا نکاح جو ہے جناب فاطمہ تو زہرا سے ہوگا. پہلے جو ہے اللہ کا حکم آیا, پھر پروردگار عالم نے پھر بھی نبی کریم سے کہا کہ اپنی بیٹی دختر فاطمہ زہرا کی مرضی جانو. یہاں خدا بتا رہا ہے کہ ایک بیٹی کا مقام کیا ہے, اور ایک شادی کے لیے بیٹی کی رضامندی بھی ضروری ہے. میرے نبی کریم حضرت محمد رسول صلی اللہ علیہ وسلم جناب فاطمہ زہرا کے حجرے میں جاتے ہیں اور یہ کہتے ہیں کہ اے بیٹی تم پر سلام ہو, آیا کہ مولا علی کا رشتہ آپ کے لیے آیا ہے, اگر آپ کی اجازت ہو تو میں ہاں کر دوں. میری بیوی فاطمہ زہرا فرماتی ہیں کہ بابا جو آپ کی مرضی, اگر آپ چاہتے ہیں کہ میری شادی یہاں ہو تو مجھے اس سے کوئی جو ہے مسئلہ نہیں ہے. تو میرے مولا جو ہے متقیان ان کے لیے پروردگار عالم نے فکس کر دیا تھا کہ ان کی شادی جو ہے جناب فاطمہ زہرا سے ہوگی. اور پھر وہ دیکھیں کہ ان کی گود سے امام حسن و حسین پلے, جنہوں نے نانا کے دین کو بچانے کے لیے اپنا سر کٹوا دیا. اور یہاں پہ میں ایک بات بتانا چاہوں گی کہ مولا علی وہ مولا کہ جس کے ہاتھ میں پروردگار عالم مالک کائنات ہے, میرا مولا مولا کائنات ہے, کہ جو چاہے تو پل میں سب کو جو غاصبین ہیں ان کو موت کی نیند سلا سکتا ہے. لیکن یہ جو سلسلہ تھا آگے تک جانا تھا, یہ جو سلسلہ تھا کربلا تک جانا تھا. اگر میرے مولا چاہتے تو اسی وقت سب کو سلا سکتے تھے, کوئی بات کربلا تک نہ جاتی, کوئی دشمن نہ بچتا, لیکن یہ سلسلہ جانا تھا. میرے مولا دعا میں کس کو مانگ رہے ہیں؟ مولا عباس کو, کہ پروردگار عالم ایک شجاعت والا بیٹا مجھے عطا کر دے تاکہ وہ کل کربلا کے میدان میں میرے حسین کے شانہ بشانہ کھڑے ہو کے میرے حسین کی مدد کر سکے. تو میرے مولا جو پروردگار عالم کی بارگاہ میں جناب عباس کو مانگے ہیں, تو سوچیں وہ عباس کی شجاعت کیسی ہوگی. ماشاءاللہ ماشاءاللہ, سبحان اللہ. ناظرین हलंदासीं असीं हाणे अदी आबदा ॾांहुं. ॾिसूं था त किचन में छा पची रहियो आहे, तलो में मज़े मज़े जा खाधा पचनि था. सो अदी आबदा अॼु कहिड़ी शइ में मसरूफ़ आहे? थैंक यू सो मच सबा ऐं अस्सलामु अलैकुम सभिनी घर भातियुनि खे, ॾिसण वारनि खे. उमेदु आहे त बिल्कुलु ठीकु ठाकु हूंदा. रहमत रमज़ान जी ट्रांसमिशन हली रही आहे ऐं उमेदु आहे त तव्हांखे सुठी लॻंदी हूंदी. ऐं असां जूं खोड़ सारियूं ॻाल्हियूं ॿोलियूं हलंदियूं आहिनि, मालूमात तव्हांखे हासिलु थींदी आहे. ऐं असांजो किचन जो सेगमेंट आहे जंहिंमें तव्हां डिफरेंट रेसिपीज़ जेको आहे सो सिखंदा आहियो. ऐं अॼोके असांजे किचन जे सेगमेंट खे स्पॉन्सर कयो आहे तलो कुकिंग ऑयल ऐं बनस्पति गिह वारनि, जंहिंजो चवणु आहे त पोयनि 70 सालनि खां वठी असां जूं जेके माहिर आहिनि उन्हनि खे एतमाद आहे तलो कुकिंग ऑयल ऐं बनस्पति गिह ते. ऐं ज़बरदस्त प्रो ग्रोथ फॉर्मूला सां गॾु मार्केट में आया आहिनि जेके अव्हांजे ॿारनि खे रखनि हायर, स्ट्रॉन्गर ऐं एनर्जेटिक.
ज़बरदस्त क़िस्म जी बचत बि आई आहे त तव्हां तलो पंहिंजे घर में वठी अचो ऐं ज़बरदस्त बचत इन्हनि जी इंजॉय कयो। हमदर्द जो रूह अफ़ज़ा असां नंढपण खां वठी ॿुधूं था, रूह अफ़ज़ा बल्कि पीऊं बि अथा। तमामु ज़बरदस्त रंग, खुशबू ऐं इन जो ज़ाइको इफ़्तार में जॾहिं असां रूह अफ़ज़ा था पीऊं त मज़ो अची थो वञे। इन सां गॾु गॾु अञा बि असांजा स्पॉन्सर्स आहिनि, पर अवल असां हलंदासीं कुकिंग जी तरफ़। अॼु असां तयारु था कयूं चिकन कढ़ाई, ऐं चिकन कढ़ाई तयारु थींदी जनाब हमदर्द स्पाइस मिक्स सां गॾु। त सभिनीनि खां अवल इहो कंदासीं त असां इन में ऐड कंदासीं तलो कुकिंग ऑयल ऐं जेके टमाटा आहिनि उन्हनि खे थोरो फ्राई कंदासीं। अची वियो हिन में तलो कुकिंग ऑयल ऐं थोरो हिनखे गरम थियणु ॾींदासीं। इन में मां ऐड कंदमि असांजा टमाटा। हमदर्द स्पाइस मिक्स सां अॼु जी जेका चिकन कढ़ाई आहे उहा असां तयारु कंदासीं टमाटनि सां गॾु। चिकन कढ़ाई बि हाणे डिफरेंट तरीक़नि जी जेका मार्केट में अची वई आहे। अच्छा, 3 खां 4 तव्हां इन में ऐड कयो टमाटा ऐं इन्हनि खे स्लाइस में कट कंदासीं। थोरो ऑयल बि असांजो गरम थी वेंदो। टमाटनि खे सुठे तरीक़े सां कंदासीं फ्राई ऐं उन खां पोइ इन में असां ऐड कंदासीं हमदर्द जो कढ़ाई मिक्स। थोरी मां इन में शामिलु कंदमि थूम। इन सां गॾोगॾु इन में ऐड कंदासीं सावा मिर्च। थोरी इन में शामिलु कंदासीं अदरक ऐं लास्ट में सावा धाणा ऐं स्लाइस में जूलियन में कटे अदरक तव्हां इन में ऐड कयो त तव्हांजी जेका कढ़ाई आहे उहा ज़बरदस्त तयारु थी वेंदी। त चलो स्लाइसिस में टमाटा कटे था वठूं। अच्छा, असांजा स्पॉन्सर्स जी जेकॾहिं मां ॻाल्हि कयां त मेज़बान प्रीमियर डस्ट प्रीमियम क्वालिटी जी चांहि आहे जेका पंहिंजे रंग, खुशबू ऐं ज़ाइके जे करे सिंध भर जी नंबर 1 चांहि आहे। ऐं इफ़्तार खां पोइ जेसीं ताईं टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट असां पीऊं नथा त असांजूं अखियूं वाक़ई खुलंदियूं न आहिनि। तमामु ज़बरदस्त चांहि आहे ऐं सिंध भर जी नंबर 1 चांहि पंहिंजे प्रीमियम क्वालिटी जे करे। अच्छा, ये अची विया असांजा। मां 4 अदद इन में ऐड थी कयां टमाटा ऐं इन्हनि खे एतिरो फ्राई कंदासीं त मैश थी वञनि। इन्हनि जी हिकिड़ी सुठी जेका ग्रेवी आहे उहा असांखे खपे। इन में ऐड था कयूं टमाटा। अची विया। थोरी मां इन में शामिलु कंदमि फ्रेश थूम। उहा ऐड कंदासीं। थोरी देरि जे लाइ इनखे ढके था छॾियूं। थोरी थूम ऐड कंदासीं ऐं मां साइड में हिनजे चिकन बि ऐड थी कयां छाकाणि त वक़्तु घटि आहे ऐं मुक़ाबिलो सख़्तु आहे। त जीअं चिकन बि गॾोगॾु थोरी ॻरी वञे। न त तव्हां इहो कजो त अवल टमाटनि खे सुठे तरीक़े सां ॻारे पोइ तव्हां इन में चिकन ऐड कजो। मां साइड में थोरी चिकन बि शामिलु थी कयां त जीअं उनजे जेको ॻरण जो अमल आहे उहो स्टार्ट थी वञे। चलो जी, थोरी थूम ऐं जेका अदरक आहे उहा असां साबित विझंदासीं। कढ़ाई में तमामु सुठी लॻंदी आहे। जूलियन में कटे करे सन्ही ऐं नान सां गॾु, चपाती सां गॾु तव्हां इनखे इंजॉय कयो। तमामु ज़बरदस्त थी थिए। चलो जी, ये अची वई असांजी थूम। थोरो इनखे बारीक कट था कयूं। 1 खां 2 टेबल स्पून फ्रेश थूम जो इस्तेमालु था कयूं। टमाटा असां ऐड कया आहिनि। थूम विझां थी ऐं गॾोगॾु ऐड कंदासीं हिन में चिकन जा पीसिस। चलो, हे अची वई हिन में थूम। थूम सां गॾु
चिकन हिन में शामिल कई थसे। थोड़ी सुठे तरीक़े सां ॻरी वञे। अच्छा, हिकु तरफ़ असांजा टमाटा अची विया, ॿिए तरफ़ अची वई असांजी चिकन। थोड़ी देर जे लाइ हिनखे कवर था कयूं। अच्छा, उन खां अलावा हिन में ऐड कंदासीं असां सावा मिर्च। कढ़ाई में जेसी ताईं सावा मिर्च न हुजनि त मज़ो न ईंदो आहे। ऐं जेका अदरक आहे उन जी बि कटिंग कंदा था हलूं। थोड़ी अदरक असां हिन में ऐड कंदासीं। ऐं स्पाइस मिक्स आहे हमदर्द वारनि जो। तमामु बैलेंस में इन्हनि जा स्पाइसिस आहिनि ऐं MSG फ्री आहिनि। इहा ई वजह आहे जो हेल्दी बि आहिनि। हमदर्द वारनि जी मेडिसन जे हवाले सां नालो आहे ई, पर हींअर इन्हनि पंहिंजा जेके स्पाइसिस आहिनि उहे बि कढिया आहिनि। इन्हनि जो रूह अफ़ज़ा त आहे ई, इन्हनि जूं मेडिसन्स बि आहिनि ऐं हींअर इन्हनि जो आहे इहे ज़बरदस्त स्पाइस मिक्स। ऐं तमामु ज़बरदस्त रेंज आहे। कबाबनि जी इलाही रेंज आहे। इन खां अलावा कढ़ाई आहे, कोरमो आहे, तमामु ज़बरदस्त आहे। ऐं पाकिस्तानी ऑथेंटिक जेके खाधा आहिनि उहे जेकॾहिं तव्हांखे खाइण जो शौक़ु आहे उहे तव्हांखे मिलंदा असांजे इन स्पाइस मिक्स में। ऐं ऑथेंटिक टेस्ट तव्हांजी प्लेट ताईं खणी ईंदव असांजो हे हमदर्द जा ज़बरदस्त स्पाइस मिक्स ऐं मसाला। अच्छा, थोड़ी अदरक हाणे बि शामिल था कयूं हुन में पचण जे दौरान बि। ऐं कुझु सावा मिर्च कटे करे उहे ऐड था कयूं ऐं कुझु ऐड कंदासीं लास्ट में। स्पेशली जेके नंढड़ा आहिनि उहे असां हाणे ऐड था कयूं। सहरीअ में तव्हां हिनखे इंजॉय कयो। जॾहिं 15 रमज़ान ताईं गुज़री वेंदो आहे पोइ दिलि चवंदी आहे त हाणे बसि मानी ॿोड़ हुजे। हाणे इफ़्तारीअ खां जेका दिलि आहे उहा असांजी चवंदी आहे त बसि उहो ई रेगुलर मानी हुजे, ॿोड़ हुजे। इफ़्तार में बि इहा ई दिलि चवंदी आहे त तव्हां इफ़्तार में बि हिनखे ठाहे सघो था। तमामु ज़बरदस्त बि लॻंदी। छड़ो तव्हां फ्रूट चाट ठाहियो ऐं नमाज़ पढ़ी करे पोइ डायरेक्ट मानी थी वञे। पोइ इहा कढ़ाई जेका आहे सा इफ़्तार में बि तव्हां ठाहे सघो था। अच्छा जी, हे अची विया असांजा टमाटा। टमाटनि खे थोरो स्पून जी मदद सां ई मैश कंदासीं। चिकन जो जेको रंग आहे उहो बि असांजो चेंज थियणु शुरू थी वियो आहे। उनखे बि उटलाईंदासीं पुटलाईंदासीं। चलो जी, टमाटा असांजा मैश था थियनि। तलो कुकिंग ऑयल में ठहे थी अॼु जी कढ़ाई। अच्छा, थोड़ा इन में शामिल था कयूं सावा मिर्च। इन में अची विया। ऐं थोड़ा जेके सावनि धाणनि जूं जेके डंडियूं आहिनि उहे मां इन में ऐड कंदमि। टमाटनि खे सुठे तरीक़े सां अवल सॉफ्ट थियण जे लाइ रखी छॾियो। थोड़ा सॉफ्ट थी वेंदा त पोइ मैश बि तमामु ईज़ीली सुठे तरीक़े सां थी वेंदा। चिकन जी थोड़ी अच्छा, सावनि धाणनि जूं डंडियूं स्पेशली तमामु ख़ुशबू हूंदी आहे इन्हनि डंडियुनि में। पत्ता लास्ट में ऐड कंदासीं ऐं जेके डंडियूं आहिनि उहे असां हींअर शामिल कंदासीं। ये भी चॉप करे मां इन में ऐड थी कयां ऐं गॾोगॾु शामिल कंदासीं हाणे हमदर्द जो कढ़ाई मसालो। हे अची वियो असांजो हमदर्द जो कढ़ाई मसालो। त इहो मां इन में ऐड थी कयां।
पंहिंजे हिसाब सां शामिलु कयो ऐं तमामु बैलेंस में इन्हनि जो मसालो आहे। ईअं न थींदो त लूणु तेज़ थी वेंदो या मिर्च तेज़ थी वेंदा। जेतिरी तव्हांजी ज़रूरत आहे एतिरो तव्हां हिन में ऐड कयो। चलो मां हिकिड़ो टेबल स्पून शामिलु थी कयां। थोड़ो मिक्स कंदा हलंदासीं। जीअं असां हमदर्द जो कढ़ाई मिक्स इन में शामिलु कयो अथसीं त हिकिड़ी ज़बरदस्त जेका कढ़ाई जी ख़ुशबू आहे उहा आई आहे। जॾहिं तव्हां पंहिंजे किचन में ठाहींदा त तव्हांखे बि इहा ई मज़ेदार ख़ुशबू अची वेंदी। थोरो लास्ट में हिन में ऐड कंदासीं लीमे जी रस। हिकिड़ो चिमिचो मां हिन में ॿियो बि विझंदमि। हमदर्द जे स्पाइस मिक्स सां तैयार थिए थी अॼु जी कढ़ाई। चलो जी, तलो कुकिंग ऑयल मां इन में ऐड कयो आहे। हमदर्द जो स्पाइस मिक्स शामिलु कयो अथसीं। 4 अदद टमाटा, 3 खां 4 असांजा हुया सावा मिर्च। इन खां अलावा थूम 1 टेबल स्पून, अदरक जूलियन में कटे करे उहा असां हिन में शामिलु कई अथसीं ऐं थोड़ा सावन धाणनि जा जेके डंडियूं आहिनि उहे असां हिन में ऐड कयूंसीं जीअं ख़ुशबूदार तैयार थी वञे। ऐं हमदर्द जो कढ़ाई मसालो तमामु ख़ुशबूदार, तमामु ज़बरदस्त। थोड़ी देर जे लाइ इनखे कवर था कयूं। रहमत रमज़ान जी ट्रांसमिशन तव्हां ॾिसी रहिया आहियो ऐं अॼोकी ट्रांसमिशन तमामु ज़बरदस्त आहे ऐं किचन जे सेगमेंट खे स्पॉन्सर कयो आहे तलो कुकिंग ऑयल ऐं बनास्पति गिह वारनि। इन सां गॾोगॾु रूह अफ़ज़ा वारा आहिनि। हमदर्द जो रूह अफ़ज़ा, हमदर्द जा ज़बरदस्त स्पाइस मिक्स आहिनि जंहिंमें असां मोस्टली इस्तेमालु कंदा आहियूं इन्हनि जो चाट जो मसालो ऐं अॼु असां इन्हनि जो कढ़ाई मसालो यूज़ कयोसीं। तमामु ज़बरदस्त ख़ुशबूदार आहे, MSG फ्री आहिनि, तमामु हेल्दी इहे मसाला आहिनि इन्हनि जा, तमामु ज़बरदस्त आहिनि। इहे तव्हां इस्तेमालु करे सघो था। तव्हांजो खाधो तयारु थी वेंदो मिंटनि में। मेज़बान प्रीमियर डस्ट असांजी चांहि ऐं पंहिंजे प्रीमियम क्वालिटी जे करे सिंध जी नंबर 1 चांहि इनखे चयो वेंदो आहे। ज़बरदस्त चांहि आहे। इफ़्तार खां पोइ ते जॾहिं चांहि पीअंदा आहियूं त पोइ मज़ो ई अची वेंदो आहे। ऐं हाणे थोड़ा जेके सावा धाणा आहिनि इन्हनि जी बि मां कटिंग थी कयां। लाइफ बॉय शैम्पू वारनि असां सां ताउन कयो आहे असांजे इन किचन जे सेगमेंट में। अॼु असां तयारु कयूं था चिकन कढ़ाई, जंहिंजो जेकॾहिं मां रीकैप तव्हांखे ॾींदी हलां। तमामु ईज़ी ऐं आसान। अवल तव्हां थोड़ी थूम ऐड कयो तलो कुकिंग ऑयल में। थूम जी ज़रा ख़ुशबू अचणु शुरू थी वञे त पोइ हुन में टमाटा शामिलु कयो ऐं टमाटनि खे ॻारियो। उन खां बाद में हुन में ऐड कंदासीं चिकन ऐं चिकन जो जीअं रंग थोरो चेंज थी वञे त पोइ तव्हां हुन में ऐड कंदव हमदर्द जा स्पाइस मिक्स में असां अॼु कढ़ाई जो मसालो हिन में शामिलु कयो अथसीं। थोरो सावा मिर्च ऐड कयासीं, थोड़ी शामिलु कईसीं अदरक ऐं तमामु शयूं ऐड करे हिनखे ॻरण जे लाइ बि रखंदासीं, भुञंदा बि वेंदासीं ऐं लास्ट में अगेन थोड़ी लीमे जी हिन में वेंदी रस। उन सां गॾोगॾु थोड़ी अदरक ऐं अदरक सां गॾु थोड़ा हिन में ऐड कंदासीं सावा धाणा। सुठे तरीक़े सां हिनखे तलो कुकिंग ऑयल में असां तयारु कई अथसीं अॼु जी कढ़ाई। ख़ुशबू तमामु ज़बरदस्त थी अचे। तमामु बहितरीन हमदर्द वारनि जो मसालो आहे। तलो कुकिंग ऑयल में ठाहियूं था, जंहिंजो चवणु आहे त पोयनि 70 सालनि खां वठी जेके असांजो माहिर आहिनि उन्हनि जो एतमाद आहे तलो कुकिंग ऑयल ते।
अच्छा जी, चिकन कढ़ाई असांजी ऑलमोस्ट रेडी थी वई आहे। ॿुधाईंदा हलूं तव्हांखे ॿीहर त असां सां अॼु ताउन कयो आहे टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट, इन सां गॾु तलो कुकिंग ऑयल ऐं बनस्पति गिह वारनि, ऐं इन सां गॾु गॾु हमदर्द स्पाइस मिक्स वारा आहिनि। हमदर्द जो असांजो रूह अफ़ज़ा आहे जंहिं सां ताउन कयो आहे। ऐं इन सां गॾो गॾु जेकॾहिं क्विक रीकैप मां तव्हांखे ॾींदी हलां अॼु जी कढ़ाई जो, त उहो कुझु ईअं आहे त तव्हां सभिनीनि खां अवल ऐड कंदव ऑयल सां गॾु उन में शामिलु कंदासीं टमाटा ऐं ऐड कंदासीं उन में थूम। जीअं ई थोरी सॉफ्ट थी वञनि टमाटा, चिकन उन में शामिलु कयो। चिकन ऐड करण खां बाद में उनखे थोरो पचायो तलो कुकिंग ऑयल में। जॾहिं हुनजो रंग थोरो चेंज थी वञे पोइ तव्हां उन में ऐड कंदव हमदर्द जो स्पाइस मिक्स। असां उन में ऐड कयो अथसीं कढ़ाई जो मसालो। अच्छा बाहि मां हिन जी बंदि थी कयां। कढ़ाई जो मसालो ऐड कयो ऐं पाणी जी ऐसा ज़रूरत न आहे, टमाटनि जो पंहिंजो पाणी हूंदो, सुठे तरीक़े सां तव्हांजी जेका चिकन आहे उहा ॻरी वेंदी। ऐं उन खां बाद में लास्ट में बि उन में लीमे जी रस, थोरा सावा धाणा, थोरा सावा मिर्च, थोरी अदरक ऐं लीमो वग़ैरह ऐड करे उनखे डन कयो। नान सां गॾु, चपाती सां गॾु तव्हां हिनखे इंजॉय करे सघो था। हिकिड़ी ट्रे हिकिड़ी वठूं था, चलो हे सुठी लॻंदी। ऐं पंहिंजी जेका रेसिपी आहे उनखे तव्हां डिश आउट कयो। चलो जी, अची वई अॼु जी असांजी चिकन कढ़ाई। उम्मीद आहे त अॼु जी रेसिपी बि तव्हांखे सुठी लॻी हूंदी। ज़रूरु तव्हां तयारु कजो, ट्राई ज़रूरु कजो। इंशाअल्लाह ताला ज़िंदगी ऐं सिहत साथ ॾिनो त तव्हां सां थींदी ॿीहर मुलाक़ात। ज़बरदस्त रेसिपी खणी तव्हांजे साम्हूं हाज़िर थींदासीं। पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखंदा। रहमत रमज़ान जी ट्रांसमिशन जारी और सारी आहे। ऐं अॼु जे सेगमेंट में असां ठाहीसीं चिकन जी कढ़ाई। पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखंदा। पंहिंजी शेफ़ आबदा बलोच खे ॾींदा इजाज़त ऐं अल्लाह निगहबान। भलीकार नाज़रीन, रहमत रमज़ान प्रोग्राम में असांजे प्रोग्राम जा स्पॉन्सर आहिनि तलो कुकिंग ऑयल, हमदर्द रूह अफ़ज़ा, टपाल मेज़बान जश्न जमालो ऐं लाइफ बॉय शैम्पू। अच्छा, हमदर्द की थोड़ी तारीफ थी वञे। हमदर्द तकरीबन 100 साल पुरानी कंपनी है। पाकिस्तान के अर्ली डेज से हमदर्द हर घर का हिस्सा है। मेडिसन, सिरप और हेल्दी प्रोडक्ट के थ्रू हमदर्द ने नेचुरल हर्ब्स पर बेस्ड मेडिसिन बनाई और लोगों का स्ट्रॉन्ग ट्रस्ट बिल्डअप किया। जनरेशन से लोग हमदर्द पर भरोसा करते आए हैं फॉर प्योरिटी एंड क्वालिटी। सो हमदर्द हर घर का हमदर्द है। हसनैन साहब कुछ सुना दें, बिस्मिल्लाह करें। मन के बाद मौला अली पेश करता हूँ आपके समात की नज़र। हो पढ़ना कसीदा हक दे वलीदा, पढ़ना कसीदा हक दे वलीदा। ओ सारे सुनाओ गल के लगाओ नारा अलीदा, पढ़ना कसीदा। अली मौला अली मौला अली मौला अली मौला, जुबां के साथ दिल बोला अली मौला अली मौला। सैयदा द शोख है पीरा द पीरे, सैयदा द शोख है पीरा द पीरे। में की डसे वाकना गमीरे, में की डसे वाकना गमीरे। तख्तों सरातों अर्शे गुलातई, ओ सारे दसारा सारे दसारा
او قبضہ علیدہ پڑھنا قصیدہ حیدریم کلندرم مستم حیدریم کلندرم مستم حیدریم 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 او لجپالا دا لجپال گلی لجپالا دا لجپال گلی سب ڈینڈائے غم ڈال گلی ہاں سب ڈینڈائے غم ڈال گلی سانو آسرا حسن حسین دائے سانو آسرا حسن حسین دائے ساڑھے سر دے غازی داغ علم حیدریم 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 یہ ضروری تو نہیں آنکھ سے جل جائے بشر یہ ضروری تو نہیں آگ سے جل جائے بشر بغض حیدر بھی کلیجوں کو جلا دیتا ہے حیدریم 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 او حیدریم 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 آخری شعر فرماتے ہیں ہاں پوچھیں گے جب فرشتے لایا ہے کس کی نسبت ہے پوچھیں گے جب فرشتے لایا ہے کس کی نسبت تو کہہ دوں گا میں ان سے یہی صاف سن لو کہ حیدریم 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 ماشاءاللہ سبحان اللہ حسن صاحب بہترین ماشاءاللہ خدا آپ کو زندگی دے. اچھا رسول خدا نے خدا تعالیٰ سے جنگ بدر کے دوران جو دعا مانگی کیسے دعا مانگی؟ میں نے آپ کو بتایا نا جی، کہ پروردگار عالم کے آگے رسول خدا نے اپنے بالکل آجزی ان کے سارے کے ساتھ جائے نماز بچھا کر بیٹھ گئے کہ پروردگار عالم میں تیرا بندہ تیرا نبی آج تیرے آگے بالکل بے آسرا ہو کے تیری مدد کے منتظر ہو کر بیٹھا ہوں اور میں یہاں بیٹھ کر تجھ سے التجا کر رہا ہوں کہ اگر آیا کہ یہ پورا جو حلقہ ہے یہ پورا جو مسلمانوں کی تعداد ہے ہلاک ہو گئے ہم لوگ ہلاک ہو گئے تو اس زمین پر اہل زمین پر تیرا نام لینے والا کوئی باقی نہ بچے گا. تو پروردگار عالم نے پھر وہ فرشتوں کی مدد بھیجی تھی اور پھر انہیں ارشاد فرمایا تھا کہ آپ جو ہے مٹی پھینک کر مشرکین کے اوپر مٹی پھینکیں اور باقی میرا کام ہے میں کس طرح ان کے دل و دماغ پر آپ کا خوف طاری کرتا ہوں اور وہ کس طرح سے جنگ کے اندر خود کو جو ہے اب ساکین ہو جائیں گی اور وہ کس طرح مریں گے کہ آپ بھی دیکھیں گے اور زمانہ بھی دیکھے گا کہ کس طرح میں جب مدد بھیجتا ہوں تو مدد آتی ہے. اور لوگوں نے بھی دیکھا تھا کہ وہ فرشتے جو غیبی مدد تھی وہ فرشتے آئے اور کس طرح سے جو ہے وائٹ لبادہ پہنے ہوئے اور کس طرح سے مشرکین کو مار رہے ہیں گرا رہے ہیں. اور میں اگر بات کروں جہاں ساری جنگوں کی بات ہو رہی ہو اور اگر کربلا کی بات نہ ہو تو مجھے لگتا ہے کہ بات ادھوری ہے. جس طرح مولا علی علیہ السلام ہر جنگ میں اول تھے اسی طرح ان کے بچے پھر وہ چاہے امام حسن و حسین ہو مولا عباس ہو یا اور معصومین کا جو شجرہ حسب نسب آگے چلا ہے وہ ہو. ہر امام جو ہے شجاعت میں بہترین ہے اور نہ صرف امام کی بیٹی جناب زینب جناب فاطمہ کی لاڈلی بیٹی جناب زینب بنت علی جناب ام کلثوم بھی کسی سے کم نہیں ہے. اب جب کربلا میں دیکھتے ہیں روز عاشورہ ہے تو ایک مرتبہ میرے مولا غازی عباس کہ جنہیں مولا متقیان نے دعاؤں میں مانگا تھا کہ پروردگار مجھے ایک بہادر شجاعت والا بیٹا عطا کر تاکہ بروز کربلا روز عاشور میرے امام حسین میرے بیٹے کی مدد کر سکے کیونکہ امام حسین سب سے لاڈلے تھے. اور جب دیکھتے ہیں کہ روز عاشورہ آیا ہے تو جناب مولا غازی عباس علمدار بار بار امام حسین کے خیمے میں جا رہے ہیں کہ آقا مجھے جنگ کی اجازت دے دیں. اور مولا حسین یہ بات جانتے ہیں کہ اگر اب
अब्बास ने मैदान में कदम रखा तो कोई भी मुनाफिकीन नहीं बचेगा, तमाम लश्कर जो है ज़ेर हो जाएगा। लेकिन मेरे मौला क्या कहता है कि नहीं अब्बास, अभी तुम्हारी बारी नहीं आई है, नहीं अब्बास अभी तुम्हारी बारी। हर बार आते हैं और हर बार उन्हें मना कर दिया जाता है। फिर एक मरतबा वो अपनी मुख्तसर करूँगी, अपनी भतीजी को लेकर आते हैं गोद में और कहते हैं कि आका पानी की तो इजाज़त दे। तो मेरे मौला किस तरह इजाज़त देते हैं कि अब्बास ठीक है, एक मशकीज़ा सूखा हुआ लेकर जाते हैं और एक हाथ में टूटा हुआ नेज़ा लेके जाते हैं। लेकिन जब फौजी अशकिया देखती है कि सामने से अब्बास आ रहे हैं, हैदर का लाडला आ रहा है, हैदर की जैसी शुजाअत रखता है, तो इधर के घोड़े इधर भागते हैं, इधर के घोड़े इधर भागते हैं, रास्ते दे देते हैं कि मौला अब्बास आ रहे हैं। गोया कि उनके पास कोई ना तीर है ना कोई तलवार है, फिर भी वो जानते हैं कि फ़कत उनकी आमद ही उन सबकी मौत है, तो वो रास्ता दे देते हैं और मेरे मौला पानी भरते हैं और फिर एक मरतबा मुड़ते हैं खैमों की तरफ। लेकिन फौजी अशकिया जो होती है मौला पर हमला करती है और छुप कर वार करती है और तीरों से वार करती है मेरे मौला को, और मेरे मौला का पूरा जो बदन है वो ज़ख्मी हो जाता है। जब मेरे मौला ज़मीन पर आते हैं तो आया कि मौला हुसैन अलैहिस्सलाम को आवाज़ देते हैं कि अस्सलाम वालेकुम आका, आज आका मेरी मदद के लिए आइए। फिर मेरे मौला क्या फरमाते हैं कि आका जब मैं दुनिया में आया था तब भी मेरी एक आरज़ू थी मैं आपका चेहरा देखूँ, और मैंने पहले आपका चेहरा देखा था, अब दुनिया से जा रहा हूँ तब भी मेरी आरज़ू है कि मैं आखिरी रुखसत पर आपका चेहरा देख के जाऊँ। तो एक मरतबा मेरे मौला की ज़ियारत करते हैं और इस दुनिया फ़ानी से कूद होते हैं। बात यहाँ पे ख़त्म नहीं हुई, बात फिर चली है आगे। जब इमाम हुसैन की शहादत हो जाती है, जब जो है शाम में गरीबा आती है और ज़ैनब बिन्त अली का किरदार आता है, तो कहने वालों ने कहा है कि जब दरबार शाम में बीबी ज़ैनब गई हैं और खुतबे दिए हैं तो आया कि वो थी तो ज़ैनब बिन्त अली, लेकिन लहजा था मौला अली का। वहाँ पर बीबी ज़ैनब ने किस तरह जंग की है, अपने लफ्ज़ों से जंग की, और लफ्ज़ आवाज़ किसकी थी, हैदर की थी। तो मेरे मौला इतनी शुजाअत वाले, उनके बच्चे भी इसी तरह शुजाअत वाले, और आखिरी इमाम ज़माना जो हुज्जत महदी है जिस दुनिया में ज़हूर करेंगे वो भी इसी तरह शुजाअत वाले हैं। तारीख़ों में मिलता है, रिवायात में मिलता है कि जब मेरे मौला आएंगे तो इनके भी जो लश्कर की तादाद होगी वो 313 होगी और जो मुनाफिकीन की तादाद होगी वो ज़्यादा होगी। लेकिन परवरदिगार आलम जिस तारीख़ में पहले फतह अली वालों के हिस्से में आई, मुसलमानों के हिस्से में आई, इंशाअल्लाह जोग दर जोग, नस्ल दर नस्ल अली वालों और मुसलमानों के ही हिस्से में फतह आएगी इंशाअल्लाह। इंशाअल्लाह बेहतरीन आपने बातें की। नाज़रीन वठो था नंढड़ो ब्रेक के राना जो वापस था मलिकार नाज़रीन रहमत रमज़ान प्रोग्राम में। नाज़रीन असांजे प्रोग्राम में हिन वक़्तु इशरा वारसी साहिबा मौजूदु आहिनि, छो त हू ट्रैफिक में फासी पयूं हूँ। असांजो महिमान आहिनि, आवाज़ टीवी ते आयूं आहिनि, ऐं ईअं कॾहिं बि नाहे थियो त आवाज़ टीवी ते कोई बि अचे असीं उन्हनि खे ईअं ई वापसि कयूं। असांजी महिमान आहे, अस्सलाम वालेकुम, कैसी हैं आप, ठीक हैं? त नाज़रीन हिननि खां हिकिड़ो कलाम ज़रूरु ॿुधूं था, बिस्मिल्लाह करे। रवि अच्छी लगी ना सरवरी अच्छी लगी, खुश रवि अच्छी लगी ना सरवरी अच्छी लगी, हम फकीरों को मदीने, हम फकीरों को मदीने की गली अच्छी लगी, खुश रवि अच्छी लगी ना सरवरी अच्छी लगी। दूर थे तो जिंदगी बेरंग थी, बेकैफ थी, दूर थे तो जिंदगी बेरंग थी, बेकैफ थी, उनके कूचे में गए तो, उनके कूचे में गए तो जिंदगी अच्छी लगी, खुश रवि अच्छी लगी ना सरवरी अच्छी लगी। मैं न जाऊंगा कहीं भी दर नबी का छोड़कर, मैं न जाऊंगा कहीं भी दर नबी का छोड़कर, मैं
مجھ کو کوئے مصطفیٰ کی، مجھ کو کوئے مصطفیٰ کی چاکری اچھی لگی، خسروی اچھی لگی نا، سروری اچھی لگی۔ ماشاءاللہ، سبحان اللہ۔ عشرہ صاحبہ، کیسا چل رہا ہے آپ کا رمضان؟ الحمدللہ بہت اچھا، بہت اچھا، روزے ووزے اچھے جا رہے ہیں؟ اور ٹریفک میں پھنس گئی تھی آپ؟ کوئی مسئلہ نہیں، انشاءاللہ آپ کو دوبارہ بھی ہم دعوت دیں گے اپنے پروگرام میں، آپ آ سکتی ہیں۔ ذاکرہ صاحبہ سے ہم ضرور پوچھنا چاہیں گے، ایک دعا ہے جنگ بدر کی دعا جو ہمارے نبی پاک نے مانگی، اور نبی پاک نے ہم مسلمانوں کے لیے بہت ساری دعائیں مانگی، اور آج کل کی دعائیں ہم مانگ رہے ہیں، چاہے ہمیں رمضان کا تحفہ ملے، چاہے ہمیں طاق راتوں کا تحفہ ملے، ہم دعا صحیح نہیں مانگتے، کیا کہیں گی؟ بالکل ایسا ہی ہے، اور بہت زیادہ یہ سوال میرے سننے میں بھی آتا ہے کہ ہم دعا مانگتے ہیں مگر ہماری دعائیں قبول نہیں ہوتی۔ جی، تو سب سے پہلی چیز کہ پروردگار عالم کوئی دعا رد کرتا ہی نہیں ہے، بشرط یہ کہ مانگنے کا طریقہ صحیح ہو۔ اور اس کے علاوہ مختلف وظائف بھی ہیں جن کے ساتھ آپ دعا کو کریں تو دعا اور جلدی اور بہترین طریقے سے قبول ہوتی ہے۔ پروردگار عالم قرآن مجید میں ارشاد فرما رہا ہے، ادعونی استجب لکم، تم مجھ سے مانگو میں تمہیں دوں گا۔ پروردگار عالم کہہ رہا ہے تم مجھ سے مانگو میں تمہیں دوں گا۔ پروردگار عالم نے ہمیں قرآن دیا، ہمیں نماز کا تحفہ دیا، ہم نماز پڑھیں، اور امام جعفر صادق علیہ السلام سے روایت ہے کہ کس طرح دعا مانگنی چاہیے اہل بیت کی نظر میں۔ تو میرے امام فرماتے ہیں کہ پہلے باوضو ہو جاؤ، صاف جگہ چن لو، اس کے بعد مصلی بچھاؤ، خدا کی حمد و ثنا کرو، پھر اپنے گناہوں پہ استغفار کرو، پھر اس کی نعمتوں کا شکر ادا کرو، پھر اس سے دعا مانگو۔ اور نہ صرف یہ کہ دعا مانگو، ہم نے کہا کہ ہمیں فلاں چیز چاہیے اور اب ہم انتظار میں بیٹھ جائیں کہ پروردگار عالم ہمیں وہ فلاں چیز دے دے۔ مانگنے کی شدت، یعنی کہ مانگنے کے سٹیپس بتائے گئے ہیں، پہلے اپنے گناہوں کی معافی بھی مانگیں آپ۔ بالکل، کیونکہ ہم جو ہے نا شیطان کے بالکل ایک یہ سمجھ لیں کہ شیطان نے ہم پر کنٹرول کر لیا ہے، ہم شیطان کے اس پہ چل رہے ہیں، ہم خدا سے بہت دور آ چکے ہیں، ہم پر شیطان حاوی ہو چکا ہے، ہمیں شیطان سے دور ہونا ہے۔ اس کے لیے اہل بیت ہمیں یہ تعلیم دیتے ہیں کہ ہر وقت باوضو رہا کریں تاکہ شیطان آپ سے دور رہے۔ اور کس طرح میرے مولا فرما رہے ہیں کہ پہلے وضو کرو، جانماز پر آؤ، خدا کی حمد کرو، اپنے گناہوں سے توبہ کرو، اس کے بعد اس کی نعمتوں کا شکر ادا کرو، کیونکہ ہم انسان اس کی نعمتوں کا شکر ادا نہیں کرتے، ہر وقت ناشکری کرتے ہیں۔ اس کی نعمتوں کا شکر ادا کرو، پھر مانگو، اور دعا کے اول بھی درود پڑھو، دعا کے آخر بھی درود پڑھو۔ تو میرے پروردگار عالم، میرا رب اتنا رحمان الرحیم ہے، وہ درود کو کبھی رد نہیں کرتا، اور وہ ایسا بالکل بھی نہیں ہے کہ درود رکھ لے اور دعا کو رد کر دے، بشرط یہ کہ مانگنے کی شدت ہونی چاہیے۔ اور شدت کس طرح؟ اب آپ دیکھیں غزوہ بدر میں کہ رسول خدا کتنی شدت سے دعا مانگ رہے ہیں۔ پروردگار عالم فرما رہا ہے کہ جیسے ایک چھوٹا بچہ بلک بلک کے اپنی ماں سے دودھ مانگتا ہے، اس شدت کے ساتھ مجھ سے مانگو تو میں تمہیں عطا کروں گا۔ پروردگار عالم یہ نہیں دیکھ رہا کہ مانگنے والا گناہگار ہے یا کیسا بندہ ہے، پروردگار عالم کو صرف شدت چاہیے کہ کس شدت سے ہم مانگ رہے ہیں۔ اور پروردگار عالم سے اگر ایک بہت بڑا، بہت زیادہ گناہ کرنے والا انسان بھی آ کر شدت سے توبہ مانگے، شدت سے گناہوں کی توبہ مانگے، تو پروردگار عالم اسے توبہ کی قبول کرتا ہے اور اسے معاف کر دیتا ہے، بشرط یہ کہ دوبارہ وہ ان گناہوں کی طرف جو ہے لوٹ کر نہ جائے۔ تو پروردگار عالم تو بہت رحمان الرحیم ہے، بس ہم ہی وہ بندے ہیں جنہیں مانگنا نہیں آتا۔ میں یہی دعا کروں گی پروردگار عالم ہمیں مانگنے کا صحیح طریقہ دے، اور ہم جو دعائیں نہیں کہہ پاتے، نہیں اپنے خدا سے بیان کر پاتے، تو وہ ہمارے شہ رخ سے بھی زیادہ قریب ہے، وہ ان تمام دعاؤں کو بھی سن لے اور ہمیں ویسا بنا دے جیسا وہ چاہتا ہے کہ اس کا بندہ مومن اور مومنہ ہونے چاہیے۔ ماشاءاللہ، سبحان اللہ۔ ذاکرہ سیدہ فاطمہ زیدی صاحب، آپ کا بہت شکریہ، آپ پروگرام میں آئی، بہترین باتیں کی غزوہ بدر کے حوالے سے۔ اور حافظ محمد حسنین صاحب، آپ کا بھی بہت شکریہ، بہترین آپ نے منقبت سنائی، نعتیں سنائی، اور بھی سنیں گے آپ سے۔ جواد علی صاحب، آپ کا بھی بہت شکریہ، آپ پروگرام میں آئے، آپ کی بھی آواز ماشاءاللہ بہت اچھی ہے، ایز اٹ از جیسے ہم نے پچھلے سال سنی تھی اس سے بھی زیادہ اچھی ہو گئی ہے۔ اچھا، عشرہ صاحب، آپ کا بھی بہت شکریہ، آپ اینڈ ٹائم پہ آئیں لیکن بہت اچھی ہمیں نعت سنائی۔ ناظرین، اج तव्हां खां वठंदासीं इजाज़त, छो त असांजो प्रोग्राम जो टाइम बिल्कुलु पुॼाणी ते पहुतो आहे। रहमत रमज़ान प्रोग्राम हमेशह जारी सारी हूंदो ही, पूरो रमज़ान असीं तव्हां सां गॾु हूंदासीं। सभु आवड़ो खे ॾियो इजाज़त, नई दुआ सां त जिते रहंदा ख़ुशि रहंदा, पंहिंजो रखंदा खोड़ सारो ख़्यालु, ऐं वेंदे वेंदे मोहम्मद हसनैन साहिब जन जी
خوبصورت آواز میں بدن ناسی نعت. بسم اللہ. حضور ایسا کوئی انتظام ہو جائے, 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 سلام کے لیے حاضر غلام ہو جائے. خوبصورت شعر. ہاں میں صرف دیکھ لوں ایک بار صبح طیبہ کو, میں صرف دیکھ لوں ایک بار صبح بلا سے پھر میری دنیا میں شام ہو جائے, اور حضور آپ جو سنے لے تو بات جائے, حضور آپ جو سنے لے تو بات جائے, حضور آپ جو کہہ دیں تو کام ہو جائے, حضور آپ جو کہہ دیں تو کام ہو جائے, حضور ایسا کوئی انتظام ہو جائے. سبحان اللہ, سبحان اللہ. رحمت رمضان